का हो बुड़क मिया आजकल तोर लइकवा तो बड़ी फालतू हो गल बा हो। रोज देखत नहीं ओकरा के चौक चौराहा पर जाके सिगरेट धुक धुक के पियता। अरे ओकरा समझावत का नहीं को। अरे कितना समझाई ओकरा के। साला आजकल के छवारिक बड़ा सन, सब अपना मन के मालिक हो गल बड़ा सन, कोनो गर्जियन के बात माना तारा सन। कहो हमरा बेटवा दिया कहत रहल ह, तोहर बेटवा कौन निमन बा? सॉरी भोड़क मियाँ, गलती से लग गया। मर्दे ये संस्कार सिखैले बा का हो? ये हमार नाम धके बोलावता, अभी ले दुआ सलाम ना कइलक। सलाम को जल्दी। ओ सलाम करे के बा। आबा रेडीमेड सलाम करी कि पूरा सलाम करी? रेडीमेड सलाम का होखेला रे? आ पूरा सलाम का होखेला? देखा आबा, रेडीमेड सलाम भल सलाम अलैकुम, आई असली सलाम भल अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। वाह का बात बा, तोहर बेटवा बड़ा समझदार हो गल बा। बाबू तोहर घर कहाँ बा? हमार घर सलवारपुर बा। वाह, आ तोहरा बाप के नाम का हो? रेडीमेड बाप के नाम बताई कि पूरा बाप के नाम बताई? बैगन। रेडीमेड बाप? अच्छा दोनों के नाम बताओ, दोनों के। वैसे तो हमरा बाप के नाम बहुत बा, लेकिन हमरा रेडीमेड बाप के नाम है चोखा मियाँ, जौन की तोरा सामने खड़ा बड़ा। अरे साला ये कथी बोलत रे? कथी बोला तानी? अगला आदमी हमसे सवाल पूछ रहा है, उसका जवाब दे रहे हैं। अब बहू तोरा मतारी के नाम का हो? रेडीमेड मतारी के नाम तो हमरा पते बा, अब पूरा मतारी के नाम हमार अबे बताई हन। देख लो हम बहुत बड़का खेलनबाज हई, तबे तो हम एकर बाप हई। ए बहू इतना तेज में दौड़ के कहाँ जाता रहा रे? ए जीगन का अपने पटीदार से झगड़ा कइले बारन उहे देखे जातन सो। आए झगड़ा कर ले बड़ा सन, अरे रुक साला हम चलता नहीं, ये हटो सन, झगड़ा देखे जाते सन। चल चल चल। साराम के बेटा तोहर लइका हमरा खेत में होगी। पाछे में गार धा दम जा, गाल में पार धा दम साले तू नहीं ना। अरे सरवा तू आइगा हमरा जमीन में ना हो गेला का रे? साला पहले हम रंगी अपना आगे नहीं झूठ बोलबा बाहर जा दऊ। आई भाई बोल तब हमरा बेटा के करिया दे। साले आज के बाद हमरा खेत में हक दो गाड़े फाड़ दम साले। ए तोरा जोन उखाड़े के बात तोन उखाड़ लिए, हम तो हगबे करे, गार चियार चियार के हगे, पूरा खेत में हगे, हक के पूरा छीट दे। रे तोरा माई की, और हमरा खेत में तू हक देले तो तोरा मुंह में छेड़ दे। रे तोरा माई के, अगर तू हमरा के खेत में हगे सो रखबे नु तो हम तोरा बाप के मुंह में हगे, लेकिन हगे पापा हो तू कुछ कहा ना। हो कहत है रुक। रे तेरा माई के अगर तोरा गाड़ में दम बा तो हमरा आंख का सामने हमरा खेत में अभी हक के दिखाओ। रे तोरा माई की ओ भाइयों का रेडीमेड गाड़ी देता रहो, गाड़ी देवे के बा तो पूरा गाड़ी दो। रेडीमेड गाड़ी? हाँ रेडीमेड गाड़ी काहे ला देता रहो लोगन, देवे के बा तो पूरा फुल गाड़ी दो लोगन। रे बुढ़ी रेडीमेड गाड़ी कैसा नखेला रे, आ फुल गाड़ी कैसा नखेला तनी बता तो। देखा भाई तोहरी जौन गाड़ी देता रहो लोगन, रे तोरा माई के ई रेडीमेड गाड़ी हो गल, आ फुल गाड़ी हो गल तोरा माई के चोद दे। भाई बाहर तो बड़ा फालतू आदमी हो, हमने के गाड़ी देवे के सिखाओ का। भैया हो ये सरवा सामने बाद में फरिया लिया, बोले हे सरवा का मारा तो गाड़ी सिखाओ था। साले तू नहीं साले तू मारा मारी कर।
का हो सरऊ आ गए झगड़ा देख के तोहर चाल देख के हमरा समझ में आ गई कि तोरा 2-4 लत लागल बा। हाँ पिटाइल बनी। अब रेडीमेड पिटाई भलो कि ओरिजिनल पिटाई भलो? सरवा ओरिजिनल मार मोरले बड़ा सो। आई साइकिल ले आ जो जल्दी गांठियार महतो किया से पैसा बाकी बातों मांग के ले आओ, जो जल्दी। कैसन बाजा माना ई कैसन सरकार बा, मिलत नइखे नौकरी का करी बेरोजगार बा। 36 के उम्र भइल अगु ना आवता। हई देखो हई देखो हई देखो बीए के बकरी चरावता। हई देखो काबरे जा ये साला साइकिलिया तो पंचर हो गयल। बुझाता हमरा चौक पर जाके पड़ी बनवावे। अगर बनवा के सामने हम घरे ना ले जाए तब बापुआ हमरा के बिना सरफे के धोवे लगी। प्रणाम काका। ए बुरी कौन प्रणाम रे? ओ काका ई रेडीमेड प्रणाम हो। ओ काका तनी हमर साइकिलिया बना द, पंचर हो गइल बा। ठीक बा बाबू, बैठो बना देतानी। ये क्या है? कमाइला ओ काका तोहरा हड़वा तो बड़का बड़का हो गइल बहू। अच्छा रोक ना बगो, 2-4 दिन में हम अपने एक ऑपरेशन करा देतानी। ओ काका का उतना झंझट में पड़ल बाड़ा, हमर मानो तो रेडीमेड ऑपरेशन करा लो। रेडीमेड ऑपरेशन उ के तोरे रे? वो गंगवा में घूम घूम के सड़वा के हड़वा ना चापेलन से, वो कनियो से तू चापवा लो। बक्सला तू तो बड़ी हरामी आदमी बाड़े रे। जब सरवा हमरा के मुआवे के उपाय बताव ना। हटाओ चला, हम तो साइकिल होई किदा बनन ले जो पक सादा अब जुजी ना बनवा दो। ओ गड़चियार भाई हम आ गए नहीं अब चियारा। अरे हमार आबा भेजला हन, तोरा के यहाँ पैसा बाकी बा दो। ओ भाई देखो ना हमारा बेटवा का तबीयत कितना खराब बा, सवेरे से अभी तक ले 5000 रुपया लाग गए। वैसे भइल का बा एकरा? का जाने का भइल बा एकरा, कुछो बोलते नहीं खे। आ साला कबो कबो बोलता तो दुइये को बात बोलता। दुइये को बात बोलता? आ काथी दूगो बात बोलता हो? बउओ तनी बोल के बता दो। बो ओ मर्दे ई त हमरा के बोबियावता। ए मर्दे बोबियावा थोड़े बा, ये बातवा तो हमेशा बोलता। ओ आ दूसर का बतिया कथी बोलता? बउओ दूसर को बातवा बता दे। खेलेगा फ्री फायर? हेलो हम लांगावटापुर से छनौटा मुखिया बोलता है। बैगन हाँ मुखिया जी बोली। 10 मिनट के अंदर चौतरा पर पहुंच, तोरा बेटा के ऊपर पंचायती बैठे वाला बा। हमरा बेटा पर पंचायती बैठल बा, अबू सरवा कथी कइले बा? एगो तो हेकरा में 5000 रुपया लाग गो। बउआ रे तू आराम कर, तले मुखिया जी लंग से आवतनी। बो चुप साला। साले हमरा के बोबियावत रहला। बो हम पूरा गांव वाला के बता देवे के चाहतानी कि आज के पंचायती बहुत खतरनाक होके वाली बा। काहे कि हम अपना जीवन में पहली बार छिनरई वाला पंचायती करे जातानी।
मुखिया जी ई काम रउआ कहिया से करे लगनी हो? ए बेहुदा हमर ना हेकर पंचायती होके वाला बा हेकर। ए बाबू जवानी चढ़ गल बा का देह में तो लौकत हूँ खाली हड्डी तबो खोल देता रे चड्डी। देख लो लगन आ गलन मौगा बेटा के मौगा बाप। मुखिया जी ई बात रहुआ गलत बोला तानी। भले हमार बेटा मौगा हो सकता लेकिन हम मौगा नहीं की। ओ गर्चियार भाई उखिए वाला बातवा बताई का। देख लगन बात ई बा है पतारका पतरकी के पहले से चक्कर चलत लख। एक दिन है पतरकी है महावीरवा के लगे फोन करके बोलैलक आ ई साला महावीरवा हमार गाड़ी लेके खेत में लगा के एकरा घर में घुस के आ गलत सलत काम कैले बा। मुखिया जी हम कुछो नहीं। चुप साला हमरा के बोले दे। और हाँ आज है लड़की के पेट में 3 महीना के लड़का बा आ लड़की के बाप के कहा नाम बा कि हई महावीरवा शादी करो, लेकिन ई साला शादी करेला तैयार नहीं के होत, दिन भर भागर फिरता। मुखिया जी हम एकरा से कौन गलत काम नहीं कइले, ई हमरा के जबरदस्ती फसावतिया। अच्छा जब ई फोन कैलक तो तू काहे गइले गाय मरल करले? मुखिया जी हम गइले रहनी, बाकी एकरा से कौन गलत काम नहीं कइले। आए तो एकरा पेटवा में का रेडीमेड लइका ह। हाँ तो बता जब तू गलत काम नहीं कैले तो एकरा पेट में लगा क्या कर? का जाने के कर एकरे न पता होई। ए छोड़िए मुड़ी उठा के बोल। घोप घोप करे में ना लाज लागला। भरल पंचायती में मुड़ी गाड़ के बैठा तारू लाजात। अरे ये बाबू लाजात का है बड़ा? जौन बात तौन खोल के बतावो, आ खोल के ना बताइबो तो कम से कम रेडियोमेंट में बता दो। रेडीमेड में वो केंगा? रेडीमेड का मतलब भैल कि ऊपरे झापरे कइले बड़ो आ कि पूरा खोल के कइले बड़ो। हे ये कौन साला का बेटा हरी खाली रेडीमेड बात बोलता है। ए साला ते चुपचाप रहो। का हो खुमा जावत रहे नु ना। देख लगन हई महावीरवा साला कहता कि एक संगे हम गलत काम नहीं कैले, हम शादी ना करेम। आज लड़की कहतिया कि हम शादी करेम। अब रौरे बताई लगन कि एकर फैसला केंग होई। केंगो होई मुखिया जी? जब महावीरवा गलती कइले बा तो ओकरा सजा मिले के चाहिए। ए साला महावीरवा एकरा शादी करबे कि ना करबे? ना करम। रे साला महावीरवा रे पूरा बियाह ना करबे तो कम से कम रेडियोमेंट बियाह कर ले। ना हम रेडियोमेंट बियाह ना करे। वाहन चोदऊ शादी ना करब, माजा बारे के मार देल आ शादी ना करब। चुपचाप शादी कर ना तो मार लात के बेले भड़का दे। का रे महावीरवा साला ते साफ साफ बताओ ए लड़की से शादी करबे कि ना करबे? ना करेम त ना करेम। बाप रे बाप रे बहन चोदवा बियाह ना करबे एकरा गीजल दे से कौन बियाह करी रे सरवा? ए वाहन चोदवा शादी ना करी तानी बताओ लगे उपाय का करल जाओ। जाए दी मुखिया जी हमारा बेटा से गलती हो गल बा, एकरा के माफ कर दी। माफ कर दिया? यहाँ कोनो खेलना होता खेलना आ 3 मारे के बेल्ला निकल ऊ का होई? का रे महावीरवा वाहन चोदवा तोरा हाथ जुजे हो गल तो मरद हो गइल। मुखिया जी ई बहन चोदवा एंगा ना मानी। हम तो कहते हैं थाना बुला के एकरा के भीतर करवा देवल जाओ। ए का उतना झंझट में पड़ल बा लोगन? हमर बात मानल हो तो रेडीमेड वाला काम करलो। रेडीमेड वाला काम? हाँ एकर जूजी काट के बिक दलो ना रही बांस आ ना बाजी बांसुरी। मारे से वाहन चोदवा के वही वैसे रेडीमेड कहता। आई साला कहता महावीरवा के जूजी काटे के। मार